राम जी सभी को। आज आपके लिए एक बहुत ही बढ़िया सी कॉमेडी लेके आई हूँ। भाई, पहले जमाने की बात थी और पहले यूं थे, अक एक के ब्याह में, मतलब, एक के साथ थे और बालकां के भी सेती खर्चे लिकाड़ लिया करते। नुए एक छोरी आला छोरे देखण चल्या गया। इब उसके दो छोरी गाभरू हो री ब्याहण जोगी, our new सोच्या भी चलो इन दोवां का रिश्ता करके ब्याह कर ल्यूं। इब आगले के गया, राम राम श्याम श्याम होई। बोल्या, जी बालक तो मेरा आगे नहीं गाम में, पर नू बताओ, आपके कै छोरे सैं? बोल्या, जी चार छोरे सैं मेरे। और बोल्या, जी आपके कै सैं? बोल्या, भाई मेरे चार छोरी सैं चौधरी साहब। नू सोच्या, अक आपां सारयां का ही कर ल्यां तो रे एकदम ही, एक के वाण में मेरा खर्चा लिकड़ ज्यागा। छोरा आला बोल्या, बोल्या, चौधरी साहब, ये छोटे तो 5-5 साल के बालक सैं। बोले, इनका के रिश्ता करां थे? लेकिन पहलड़ा जमाना था भाई, बिचारां पे नू थे भाई, कोनी डमडमे होया करते। अर एक खर्चा में कहे, छोरी के बाबू ने लोभ हो सै। बोले, जी कर ल्यो ना जी, मेरा एक खर्चा में का खर्चा लिकड़ ज्यागा। नू सै बालक ब्याहे जांगे, छोरियां के हाथ पीले हो जाएंगे। बोले, मैं भी निश्चिंत हो जाऊंगा, आप भी। बोले, ठीक सै जी। तो उनका रिश्ता कर दे सैं चारुआं का, अर भाई चारुआं का ब्याह मांड दे सैं। ये फेरे दिवावें तो और तो थोड़े से ठीक वो, अर उस छोटड़े 5-5 साल के उन गोदी में लेके ना, अर फेरे दुआ दे सैं मामे, उनके फेरे हो ज्यां सैं। इब उन बालकां ने के बेरा ब्याह का, के ब्याह हो है। इब बालक धीरे धीरे जवान हो ज्यां सैं छोटे भी। जब वो छोटड़ा छोरा, सारे आने जाने हो ज्यां हैं, और जब वो छोटड़ा छोरा 10वीं में हो ज्या सै ना, तो भाई छोरी के बाप ने होवै सै, अक चौधरी साहब, इब तो ये बालक सै ना स्याणे हो गए, छोरी, अर नू सै इसने मैं घाल द्यूं। अर बोले, जी आप लेण आ जाओ। बोले, जी बस छोरा पढ़े सै म्हारा तो। बोले, ना जी, फिर भी देखो 10वीं में छोरा हो रहा सै, तो बोले, जी छोरी तो पढ़े कोनी। बोले, जी भेजनी तो पड़ेगी। बोले, ठीक सै जी, सैं तो याणे, उसने लियाऊं सूं जाके। इब छोटे छोटे बालक वो अपने स्कूल में बैग टांग के जावे, और जांदा जांदा बोल्या, बोल्या, माँ आऊं इतणा रोटी पो दिए, कदे वार कर दे ना, मैं भूखा मरदा आऊंगा, अर इब मैं रोटी राटी किमी नहीं खा के जाऊं सूं। बोली, ठीक सै। वो छुट्टियां में आवै सै और वा रोटी पोण लाग ज्या सै उसकी, और रोटी पोंदी पोंद खा के कस, बोले, ये रोटी पो राखी सै काची पड़ी, तेरी माँ ने किमी लखण दिया सै अक कोनी? बोली, मेरी माँ ताईं नहीं जागा और मेरी माँ ने किमी नहीं कह देगा, ये रोटी तो मन्ने पोई सै। और बोले, तेरी माँ ने किमी सिखाया तो कोनी? और नू कह के वो चल्या जा सै बिना ए थोड़ी सी रोटी खा के। फिर एक आवै सै स्कूल में तै, आके नू कह सै, खेल खाल के आ ज्या सै और चाह की टेम हो ज्या सै। उसकी सासू कह सै, बोली, ए बेटी, चाह बना ले, वो फिर नहीं तेरे गेल लड़ेगा। बोली, माँ क्यों लड़ेगा सारी हाण, मैं बना दूंगी चाह। बोली, ना बेटी, लड़या नहीं करें। और बोली, माँ ठीक सै, कोनी लड़ां। वो चाह पीण लाग ज्या सै। बोली, मैं है ना आपने एक बात बताऊं। बोली, मेरा तड़के भाई आओगा लेण ने। और बोल्या, बता मन्ने के करणा सै? बोल्या, मन्ने कोनी बेरा, किमी जाणे ना मेरी माँ जाणे, और म्हारे तो मेरी माँ की चालै सै। बोली, क्यों? चाहे किमी काम कह दे, अक मेरी माँ की चालै सै, मैं ब्याह तेरे राखी सूं, अक तेरी माँ के ब्याह राखी सूं? बोल्या, बस मेरी माँ ही सै, मेरा तो किमी सै जिमी। क्यों 10वीं का बालक भाई, वो के समझे इन बातां ने? वो चाह पी के और फिर अपने पढ़ाई का काम करण लाग ज्या सै, और वा बेचारी नू मायूस सी होके बैठ ज्या सै। इतने में सासू आ ज्या सै। बोली, बेटी, के बात, तै क्यूकर नू उदास सी बैठी सै? बोली, माँ, उदास के बैठी सूं, मैं नू कहूं थी मेरा भाई लेण आओगा। नू बोल्या, मन्ने नहीं बेरा, मेरी माँ ने बेरा। बोली, ए बेटी, फिर मैं भेजूंगी मेरी लाडो ने, के बात होगी? बालक सै, उसने ना बेरा तो। बोली, बेटी, उसमें इब बालक बुद्धि सै। फिर बोली, माँ, तन्ने ब्याह ही नहीं करना था, बालक बुद्धि थी तो, मैं भी तो बालक ही सूं, और उसमें तो माँ जम्मा ही समझ कोनी। बोली, बेटी, समझ क्यूकर? बोली, माँ, वो मेरी फीलिंग ने, मेरी जो भावना सै ना, उनने कोनी समझे। ए, वो माँ भी अनपढ़ थी। बोली, बेबे, भावना भुवना ने यो कोनी जाणे, यो तो बस तन्ने ही थोड़ी बहुत जाणे सै। और म्हारे बालक तो जम्मा भी अड़िया छड़िया कोनी बेबे, स्कूल तै घर ने अर घर तै स्कूल में आवै सै। बोली, अच्छा माँ। बोली, बेटी, तम नू कर, अक राजी राजी रहा कर, अर ये लड़ाई लड़ोई करनी छोड़ दे। बोली, माँ, यो मेरी माँ ताईं जावै सै। बोली, मैं समझा दूंगी। अर बेबे, बोली, ब्याह ना करणा था थमने, इतना ही समझदार नहीं था। बोली, बेबे, मैं तो घणी ही नाटी, अर तेरा बाबू कोनी मान्या। बोली, चौधरण, नारियल रुपया ले ल्यो, एक खर्चा में मेरा सारा खर्चा लिकड़ जाएगा। चल बेटी, कोई न, उस भी बेचारे की बात ठीक थी, बेटी के बाप ने तो भाई घणा ही खर्चा हो ज्या सै। फिर बोली, माँ, उसने समझा दे। बोली, ठीक सै बेटी, मैं समझा दूंगी। फिर बोल्या, ले मेरी स्कूल की ड्रेस धो दिए, अर मन्ने तड़कै या पहर के जाणा सै। आके देखे सै स्कूल में तो, बोले, "ड्रेस धो राखी सै, कॉलर कै तो मैल पड़या सै।" बोली, "क्यों, सही तो धो राख्या।" बोली, "तेरी माँ ने किमे लखण सिखाया था कोनी?" वो बोल्या उसका घर आला, बोल्या, "कोई लखण कोनी सिखाया।" बोली, "मेरी माँ ताईं नी चल्या जागा।" बोल्या, "क्यों जाऊंगा, जावण किमे सिखाया तो कोनी, ये देख कपड़े भी कोनी धोणे आवे।" अर बोल्या, "मैं तो नू ही कहूंगा, तू के कर देगी?" बोली, "वो तो टेम बताओगा, मैं के कर दूंगी।" अगले दिन संडे हो सै, और भाई बालक हो सै, मन में गुस्सा हो सै, जाड्यां के दिन खाट पर बाहर सुत्या हो सै, और वा तो नू झांक के अर एकदम देखा सै नू कर, हो सुत्या सै, इब नू कह था ना तो के करेगी, इब करके दिखा। और भाई वो तो सुत्या था, उसकी खाट मोधी मार के तले गया दाब और उसके ऊपर बैठ गई वा बहू छोरे कै। और इतने में उसकी माँ आई, बोली, "ओ पागल, ए बहू तो अच्छी बावली, ओ इसने मारेगी के?" और उकर, "छोड़ दे, छोड़ दे, आज पाछे कदे कोनी।" बोली, "फिर मेरी माँ ने गाल देगा, फिर मेरी माँ ताईं जागा? अक तेरी माँ ने किम्मी कोनी सिखाया, तेरी माँ ने किम्मी करण जोगी कोनी, तन्ने किम्मी कोनी करणा आवे।" बोल्या, "ना, आज पाछे मैं कदे नी करूंगा।" बोली, "सॉरी मांग कान पकड़ के।" बोल्या, "सॉरी।" बोली, "ए बेटी छोड़ दे, ए किते मर जाएगा, ए किते लाग जाएगी।" बोली, "मैं छोड़ दूंगी, पर तो परोसी होटले मैं भाजूं भी।" भाज ले सै, उसके गेल गेल वो भाज ले। तो भाई नादान उम्र, और भाई बच्चे आपस में नुई चटापटी, कुत्ता बिल्ली आली लड़ाई रही जा है, लेकिन वा लड़ाई तो उनकी प्यार की हो सै, क्योंकि उन्हें समझ कोनी हो। लेकिन कई बार माँ बापां का जी है ना, वो बड़ा दुखी हो जाए है। इसलिए भाई चलो, आजकल तो बाल विवाह कोनी करे, पहले जमाने की बात है, वा ही बताई है। पहले बाल विवाह कर दिया करते, एक कै गेली चार चारां ने भी कर दिया करते, जिस तरह इनने करया है। अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक करें।